ब्रेक के बाद खबर छत्तीसा म आप मन के स्वागत हे। मां दुर्गा के आराधना के पावन पर्व शारदीय नवरात्र के चारों कोति धूम मचे हुए हे। शहर ले लेके गांव तक म लोगन भक्ति के शक्ति म डूबे नजर आवत हे। जगह-जगह मां दुर्गा के मूर्ति स्थापित करके पूजा अर्चना करे जावत हे, तो उहें देवी मंदिर मन म भक्त मन के द्वारा मनोकामना ज्योति घलो प्रज्वलित करे गए हे। एक अइसन गांव हे, जिहां नवरात्रि पर्व ला एक तिहार के रूप म मनाए जाथे। आवा देखन। रायपुर जिला के तिल्दा नेवरा ले महज 15 किलोमीटर के दूरिहा म स्थित एक गांव हे, जिहां के लोगन बर नवरात्र पर्व ह एक तिहार ले कम नइ हे। इहां के ठाकुर देव चौक म श्री ठाकुर देव दुर्गोत्सव समिति द्वारा ग्रामवासी मन के सहयोग ले हर बछर के भांति एहू बछर मां दुर्गा के नौ रूप के स्थापना करे गए हे। अलग-अलग नौ ठन खंड बना के ओला आकर्षक ढंग ले सजा के ओमा दुर्गा के नौ रूप ला विराजित करे गए हे। अतकेच नहीं, एखर संगे संग अउ कई ठन देवी देवता के मूर्ति घलो बइठारे गए हे। मंदिर नुमा बने पंडाल अउ चारों कोति सजे झालर तोरन ले पूरा दुर्गा स्थल जगमगावत हे। जब बिहनिया संझा दुर्गा के महाआरती करे जाथे, त भक्त मन के भारी भीड़ उमड़ पड़थे। दुरिहा दुरिहा ले रोज सेवा मंडली घलो पहुंचत हे अउ दिन रात देवी जसगीत सेवा होए ले भक्तिमय माहौल बने हवय। बोलो दुर्गा मैया की जय। ये हमर ग्राम मढ़ी के दुर्गा समिति, श्री ठाकुर देव सेवा समिति मढ़ी हरे। यहाँ 19 वर्ष हो गए दुर्गा बैठात हमन ला कम से कम। तो गांव मन से सहयोग से चलत हे सब समिति हा, अउ गांव से ही चलही ये समिति हा। हमन तो माता के देख रेख करइया हन। अउ ये तो माता के दुआ हे, अउ माता ही बैठत हे अपन आप ले। लेकिन अब चार जनता यहाँ सहयोग से बंधे हन, तो चलावत हन समिति ला, ये हमर ठाकुर देव समिति ला। तो आप मन से प्रार्थना हे, ग्रामवासी मढ़ी वाले से प्रार्थना हे कि इसने सहयोग बनाए रखे रहू अउ इसने सहयोग देवत रहू, ये दुर्गा समिति हमर चलत रहे। ये हमर श्री ठाकुर देव सेवा समिति माँ नव दुर्गा के विराजमान कराए आज 19 साल होवत हे। एमा हमर ग्राम मढ़ी के भरपूर सहयोग हे अउ हमर गांव के सहयोग से ये हमर नव दुर्गा के आयोजन हम रखे हन। मैं समिति के सचिव सेतराम। बोलो दुर्गा मैया की जय। समिति के सदस्य मन हमर रिपोर्टर ला बताइन कि पाछू 19 बछर ले अइसन आयोजन करे जात हे, जेकर प्रशंसा गांव सहित दुरिहा-दुरिहा म घलो होवत रहिथे। मां दुर्गा के नौ रूप ला देखे बर दुरिहा-दुरिहा ले श्रद्धालु मन पहुंचत हे, जेकर कारण चौबीसों घंटा भक्त मन के भारी भीड़ देखे ला मिलत हे। इहां के सबसे खास बात हे कि प्रतिदिन इहां प्रश्नोत्तरी कार्यक्रम घलो आयोजित करे जाथे, जेमा देवी देवता से संबंधित प्रश्न भक्त मन से पूछे जाथे अउ ओकर सही जवाब देवइया ला समिति द्वारा पुरस्कृत घलो करे जाथे। संगे संग दुर्गा स्थल म रंगोली प्रतियोगिता सहित अउ कई ठन कार्यक्रम रोज आयोजित करे जाथे, जेकर कारण अंचल म ये गांव के अलग पहिचान बने हवय। तिल्दा नेवरा ले डिजिटल रिपोर्टर केशव पाल के खबर।